अजी सुनथच वो, चाय तो बना के पिया दे मोला। खुद से बना के पी ले न जी, मोला मीटिंग में जाए बर देरी होवत हे। मैं महिला समूह के सचिव हूँ। फदामा, ए वो दीदी फदामा, फदामा, नइ हस का वो घर म? काय वो बुधवारा, हवं तो ए दे बता। का दुख ला बतावं दीदी, खोज डरेंव बनिहारे नइ मिलत हे। इहाँ काम बूता भदरा हे, खेत खार के निंदई कोड़ई ह। सबे डहर पूछत हंव तो कोनो बनिहारेच नइ मिलय। तोला पूछे ला आए हंव, निंदे बर जाबे का? नइ जांव वो, बनी म मैं नइ जांव, मैं इहाँ महिला समूह के सचिव हंव, मैं तोला बूता जाहूं वो, मैं पइसा निकाले ल जात हंव आज। ए काय, जब ले महिला समूह आए हे, तब ले बनिहारे नइ मिलय, जेला कहिबे तेला खाली महिला समूह वाला न, हमन कोनो अध्यक्ष हन कहिथे, कोनो सचिव ह कहिथे, हमर एती बनिहारेच नइ मिलत हे वो। आधा दुकाल ह ते एती बनिहारे के सेती पर जाथे। बने होगे सुकवारा, भेंट होगे वो, तहीं भर बांचे रहे, तोरेच जगह जाहूं कहत रहेंव, ए दे भेंटे होगे बने। काय बात हे बुधवारा, बता ना, बहुत परेशान दिखत हच, बता का बात हे त। देख ना वो, निंदई कोड़ई के दिन चलत हे, बूता मन भदराय भदराय हे, अउ पूरा गांव भर ला खोज डरेंव, कोनो बनिहार नइ मिलत हे। ए दे, तहीं भर हो बांचे रहे पूछे ला, तैं ह जाबे वो बूता म निंदे बर? नइ जांव बहिनी, मैं तो महिला समूह के अध्यक्ष हंव वो, मोर दस्तखत बिना पइसा नइ निकले इहाँ, मोला बैंक जाना हे आज। तहूंच ह समूह वाला अच वो। ले जावा बहिनी, बने हेवय। आगे वो पादुल के माँ, मिलिस हे बनिहार एको झन वो? निपोर के मिलिस हे, कहाँ मिलिस हे? जेन ल देख तेन ल खाली समूह वाला न कहिथे, कोनो अध्यक्ष हे त कोनो सचिव हे। अनार के आ ला जाने नहीं, तेन अध्यक्ष बने हे। अउ फैशन अइसे मारे रहिथे, वो शिक्षाकर्मी के मैडम फेल हे। ओ फदामा ला तो देख, बरोबर ABCD ल जाने नहीं, तेन ह सचिव बने हे। अउ फैशन अइसे मारे हे, ओ कैशियर ह लजा जही। ले वो भइगे पादुल के अम्मा, काली ले हमी मन तीनों चारों झी जाबो, थोड़े थोड़े निंदबो, त निंदा जही। तैं होगे, मैं होगे, पादुल होगे, अउ सीजी लहरिया ब्रो टूरा लेग जाबो संग म। लहरिया ब्रो टूरा कहाँ हे? दिखत नइ हे। बिहन्हे ले एक गोमला बासी भात खाए हे, घूमत होही अपन आवारा संगी मन संग, ओकर कामे का हे?